मेरी तरफा तुसें सारें गी हिरख भरोचा नमस्कार। में नीरू शर्मा, जम्मू प्रांता दी रौह्ने आह्ली आं ते इक प्राउड डोगरा आं। में हैल्पेज इंडिया, जेह्ड़ी कि इक अंतर्राश्ट्री संस्था ऐ, ओह्दे कन्नै जुड़ी दी आं। अज्ज महिला दिवस दे उपलक्ष्य उप्पर में थुआढ़े सामनै अपने विचार लेइयै आई दी आं कि इक महिला होने दे नाते में अपने अग्गें पिच्छें जेल्लै नज़र मारनी आं ते दिक्खनी आं, अज्ज दी जेह्ड़ी महिला ऐ, ओह् पूरी तरह परिपक्व ऐ। ओह्, उसी देवी दा रूप दित्ता जंदा ऐ, उसी बड्डी बड्डी हस्तियें कन्नै कंपेयर कीता जंदा ऐ। ओह् सब गल्लां अस मन्नने आं। जेह्ड़ी मेरी पैह्ली गल्ल ऐ, ओह् में थुआढ़े कन्नै सांझा करना चाह्न्नी आं कि अज्ज दी महिला प्रोफेशनली ते बड़ी स्ट्रांग होई गेदी ऐ। ओह् ज्हाज बी डुआरी लैंदी ऐ, ओह् फौज च बी भर्ती ऐ, ओह् पुलिस च बी अच्छी तरह बड्डे बड्डे औह्दें च कम्म करा दी ऐ, इंजीनियर बी ऐ, डाक्टर बी ऐ। सारी तरह औरत अस मन्नने आं कि स्ट्रांग ऐ। ते अस महिला दिवस बड़े कुछ सालें दा बड़े अच्छे जोश कन्नै मनाने आं, सानूं अपने उप्पर प्राउड बी ऐ। लेकिन क्या तुसें गी निं लगदा कि कुतै ना कुतै अस एह् सब चीज़ां जेह्ड़ियां न, अगर अपने संस्कारें दी गल्ल करचै, कुतै ना कुतै अस अपने संस्कार भुलदे जा दे आं? क्योंकि एह् चीज़ में सिक्खी ऐ अपने 20 ब'रे दे इस संस्था दे जुड़ने दे बाद। जेल्लै अस लोकें दे घरें च जाइयै उं'दियां जेह्ड़ियां परेशानियां न, उं'दे बारे च सुनने आं, ओल्ड एज होम च जां जेह्ड़े वृद्ध आश्रम जि'नेंगी अस आखने आं, उं'दे च जन्ने आं कि महिला दिवस मनाने दी हकदार इक बजुर्ग महिला बी ऐ, इक छोटी बच्ची बी ऐ। ते जेल्लै साढ़ी वृद्ध महिला गै खुश नेईं ऐ, साढ़ी वृद्ध महिला गै कुतै ना कुतै अपनी परेशानी कन्नै जूझदी ऐ, अपनी परेशानी कन्नै रोंदी ऐ, ते में थुआढ़े सारें दे अग्गें इ'यो अज्ज दे दिन, अज्ज दे ध्याड़े इ'यो अपील करना चाह्न्नी आं कि आओ, अस सारे मिलियै उस वृद्ध महिला गी बी खुश करचै, की के अस अपने आप गी खुश करा दे आं, प्रोफेशनली स्ट्रांग होई गेदे आं, कुतै ना कुतै अस इमोशनल चीज़ें च, उं'दे च थोह्ड़े जेह् अस लैक करा दे आं। ते इक अज्ज जरूरत ऐ इक महिला गी इक महिला दे कन्नै चलने दी, इक महिला गी, इक जेह्ड़ी दुखी महिला ऐ, उसी उप्पर उठाने दी, उसी अपना मूंढा देने दी, उसी थोह्ड़ा जेहा सहलाने दी, क्योंकि ओह् साढ़ी मां बी होई सकदी ऐ, ओह् साढ़ी सासू मां बी होई सकदी ऐ, ओह् साढ़ी फ्रेंड बी होई सकदी ऐ, कोई बच्ची बी होई सकदी ऐ। ते कदें बी असें कुसै गी पिच्छें नेईं छोड़ना। सारें गी अज्ज अस इक प्रण लेई लैचे कि असें सारे मिली जुलियै हर कुसै गी खुशहाल दिखचै। और दूआ जेह्ड़ा मेन विचार में थुआढ़े सामने लेइयै आई दी आं कि अस आखने आं, "बेटी बचाओ, बेटी बचाओ।" आखिर बेटी गी खतरा केह् ऐ? बेटी गी डर केह् ऐ? बेटी बचाओ दी ते नौबत गै निं आनी चाहिदी। ते जेह्ड़ी मेरी दूई रिक्वेस्ट ऐ, में जेह्ड़ियां अज्ज दियां मावां न, ओह् बी इक महिला न, ते में जेह्ड़ियां खासकर पुत्तरें दियां मावां न, जेह्ड़ियां बेटे दियां मावां न, में उ'नेंगी आखङ कि अपने बच्चें गी, अपने बेटें गी, अपने पुत्तरें गी तुस ऐसे संस्कार देओ, उ'नेंगी ऐसी शिक्षा देओ, उ'नेंगी ऐसी उं'दी परवरिश करो कि जेह्ड़ियां बाह्र दियां महिलां न, जेह्ड़ियां बाह्र दियां बच्चियां न साढ़ियां, जेह्ड़ियां इनसिक्योर फील करदियां न, ते ओह् अपने आप गी पूरा सुरक्षित मसूस करन। ते एह् जेह्ड़ियां दो चीज़ां न, एह् में गुजारिश करङ अज्ज दी, ते अस तां गै जेह्ड़ा महिला दिवस ऐ, अस बड़ी खुशियें कन्नै मनागे। अस आखगे अज्ज दी महिला जेह्ड़ी ऐ, ओह् संपूर्ण ऐ, क्योंकि उ'न्नै ऐसे पुत्तर गी जन्म दित्ते दा ऐ जेह्ड़ा महिला दा आदर करना जानदा ऐ। इक मां ने जिन्नै पुत्तर पैदा कीते दा ऐ, ओह् साढ़ी बी सुरक्षा करी सकदा ऐ, साढ़ी मां भैनें दी बी सुरक्षा करी सकदा ऐ। ते जेह्ड़ी दूई गल्ल ऐ, में अज्ज दे जेह्ड़े साढ़े ञ्याणे न, जेह्ड़े साढ़े निक्के निक्के बच्चे न, में उ'नेंगी आखङ कि तुस अपने परिवार च रेहियै सिर्फ अज्ज दे ध्याड़े, अज्ज दे दिन, महिला दिवस गी सिर्फ तुसें अपनी मां गी गै सम्मानित निं करना, अपनी मम्मा गी गै विश निं करना, तुसें अपनी दादी गी बी विश करना ऐ। अपनी दादी गी बी आखना ऐ कि अज्ज वुमेंस डे उप्पर तुसें उ'नेंगी खूब सारा प्यार देना ऐ, खूब सारा उ'नेंगी आदर देना ऐ, तां गै अस एह् दिन आखगे कि असें अच्छी तरह मनाया ऐ। जि'यां कि गलाए दा बी ऐ कि हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी साढ़ी मां। दादी थाह्र दादी ऐ ते मां थाह्र मां। ते तुसें सारें गी महिला दिवस दियां बड़ियां बड़ियां शुभकामनां, बड़ियां बड़ियां मुबारखां। Thank you so much.